तुझी तकड़ी जो डापा गाए सिंध धरती और सिंधी सखावत। दोस्तों ही धरती आए जिते अनेक दरवेश दफन देला है, ही सब जिए रहन। ही देवी आए जिते जगो सताई साल स्टकी आए। ही भूमि आए जिते जिता नीर जा रस व्यावन। ही को पेरोस आए जिते खसबन जो आए। ही नगरी आए जमे मोर पे नचन। ही माग आए जमे मेला पे मचन। ही पृथ्वी आए जमे राक्षसा गल सास पे लचन। ही माऊ आए जंजे हंज में केतरा ये बचा पे पलन। कुछ गौर व प्रकार का मालूम तो ही असांजी चिंता, ही असांजी चिंता, ही असांजी चिंता, ही असांजी जाना, ही असांजो साणिया। ही सदन जे सदा में आहे। ही वेदा दुनिया जे नक्शे ते पातन जियो बानोरी आहे। ही शाहजहां के शहरन में एक हसीन शहरन छोलन में एक हसीन नगरी आहे। ही शेख याद जे शहरन जे शौक में छलकंदा कींजर आहे। ही जेका सरमंद सादक जो आवाज आहे। ही जेका को मोर गंगे दौलत की गूंज आहे। दुनिया भले करे नवा नवा रंग रचाए। दुनिया भले करे चंड के चंडड़ी ने जी कोशिश करे, पर असां सिंधी अजरक जे फुलन ऐं कैक्सन में सतारा जगमगाईंदे ॾिसूं था। सतारा जगमगाईंदे ॾिसूं था ऐं टोपी जे कावन में सभींदा सूं सिर ते सजायूं था। सिर ते सजायूं था ऐं तुंहिंजे अखां घरनि में पटके जो वरनि में तुंहिंजी इज़त महफ़ूज़ सम्झूं था। ऐं तुंहिंजे दिलि में दफ़न थियल दरगाहनि ऐं दरवेशनि जा मेला मचायूं था। ऐं तुंहिंजे दरवेशी ऐं सॼनि जे पुराणे शिकावती मेहमान मान रखंदे मेहमान सम्झूं था। हिनासी नगरी जा वारसो असां ऐब न कयूं त असां पंहिंजी तहज़ीब ऐं असां पंहिंजे रवायतुनि ऐं असां पंहिंजी ॿोली असां पंहिंजे लिबास खे हमेशह लाइ बरक़रार रखंदासीं। असां वचन था कयूं ए जीजल जेसिताईं तुंहिंजे शरीर में सिंधु जहिड़ो देवमलाई दरिया आहे तेसिताईं तुंहिंजे वजूद में वणके को वक़्त जो वाहु लोॾे नथो सघे। ए जीजल जेसिताईं तुंहिंजे मथां चंड ऐं तारा चिमकनि पिया तेसिताईं तुंहिंजे शिकल को मिटाए नथो सघे। हाणे आख़िर में हिकु शेर चई पंहिंजी जाइ वठंदसि। संत मुंहिंजी अमां सूं तुंहिंजे मथां, संत मुंहिंजी अमां सूं तुंहिंजे मथां। हिकिड़ो कलम हिकिड़ो मां कीअं पूरे पवां, छा लिखी छा लिखां, छा लिखी छा लिखां।